सतगुरुदेव री जय हो। एक बात मोड़ूं सा कि घर में प्रेम वे तो प्रेम वे तो लक्ष्मी जी आवे। आ बात मैं एक आधो वरे ही मोड़ी थी और आज भी बोले ने मेलूं सा कि एक नगरी रे मांय एक हेठ जी हता, पण नोम तो हेठ जी हता, पण केवा रा हता, साधारण मानवी था, सादा सीधा। देखो, वणों रे कोई के, वे के, के भले कोई भी वे, बाकी अबे भाई भाई न्यारू नी वेणु के। न्यारू वेवा री वणा सोगन ईज खादी पई के भले मरस रोटी हाथे आवी, जेड़ी खाई बीजी न्यारू नी वेणु। वा भाई वणों तो न्यारा नी विया, स्यार भाई था नी वे, न्यारा नी विया, न्यारा नी विया जको वणों रे तो घर में मैया हुई घणी। लक्ष्मी जी है जको वणों ने 108 वर रो वरदान दीदो कि भाई घर में थोरे प्रेम घणो भयो भयो रे, एक रोटी वे तो स्यार टकड़ा करीने खाओ, जको मोटे 108 वर रेवो के। जको हेंग घरे ही राजी हुया के वाह साहब वाह। वाह पछे स्यार भाई था जणों रे, वणों रे हेंगों रे कनी एक बेटो न कनी बे बेटा न, ये हुया जको एक रे एक बेटो इस। पण एक बेटा वाले कियो कि अणों रे हेंगों रे घणा घणा भाई है जको प्रेम राखी, मूं कंते राखूं प्रेम, मूं मारा माँ बाप होते प्रेम राखूं। ने बीजो परिवार हेंग मारो छे। वा सा वा लक्ष्मी थी जको बीजों रे घर में कलेश तो के वणों घर में थी तो निकली पी ने वणों घरे गी पी। गी ने पछे वणों रे, वणों खुद रे पछे वे तो एकाएक था, पण वणों रे स्यार बेटा हुया। स्यार बेटा हुया जको वणे कियो, जतरे 108 वर पूरा हुआ, तीजी पेड़ी आई। जतरे 108 वर पूरा हुआ जको राजा हेठ जी को रात रा हपना में हुता था। हुता था ने हपनो आयो भर ऊंग में। जको लक्ष्मी जी आया के हेठो जागो के ऊंगण आओ? जे के सा जागूं के। तो हमें मने के अयां ने थोरे ठेठ दादो सा परदादो सा लई थी, जको 108 वर हुया पा मने अयां ने जको हमें मारे जावा रो टेम हुयो है। जो हमें तो मोंगणो वे जको मोंगो थी, जो सही है वही मोंगो। हेठ जी थोड़ा सीरियस था, जो के सा मूं कोई मोंगूं के उबा रो, मूं तो मारे स्यार बेटा है, जको मां घरवाली तो है कोनी, स्यार बेटा है, तो स्यार बेटों ने मूं पूछूं के। पूछे ने आपने काले पासा आवजो। काले थे बेरा आवो जे थोने मूं जवाब देऊं के। वाह, लक्ष्मी जी की के कोई नी, हेठ जी थोड़ा भोळा पड़े, जको कोई नी के आवे ने जवाब देई, वण माथे अबे रहियो। वाह, हेठ जी हवेर हुई ने हेंग बेटों ने बेवाड़िया, वों ने बेवाड़ी के भाई बो हमें ने जको जको निवेड़ो करो के ऊपर ए लक्ष्मी जी तो हमें जावा री बातों करी रिया है। ने सुख संपत्ति आ माया ए हेंग पा जाई। जे वणी हेठ जी हाथे हाथे कियो के मने लक्ष्मी जी एक बोल वरी कियो है के थो मोंगणो वे जको ई मोंगो। जे पछे पण लक्ष्मी जी के मूं जाऊं। जे पछे वणी एक बेटो बोलियो मोटो के यूं करो पप्पा के हारा रुपया ले ले बैंकों पे भरो। के भाई वही मां पल्ले नी पड़े। बीजा ने पूछ्यो, बीजे कियो के बाबा सा यूं करो के ओ पे हेंग लो तो पूछे ही, हेंग होनू ले लेने मैं पू मेलो के होनू आखिर होनू वे के। वेळा कवेळा कोम पड़ियो पर कोमे आवी टेम पड़िए। ये के बेटा होने हिरोमण में पा गया। पछे भाई जी पूछ्यो के तीजा बेटा ने पूछ्यो। जके में ए बे धके बोलिया, माथी मोटा मोटा जके बोलिया पा, अब मूं कोई बोलूं? ने बोलूं तो मूं तो ये जाणूं के जमी जागा खरीदो ने भी पसा पसी वेरा 100-200 वेरा खरीदो पा, जमियो खरीदो भी, दोन आवी कोने बैठा रहो के। डोकरे कियो रे के, वही के मां तो थोड़ो हजम में ओछो सही हुए। सोता ने पूछियो के बेटा थू ई तो कोई के। जे के बाबा सा मूं कोई को के बैंक इस पूरी खरीदो ने बीज को वाको रुपया नी रीजे नी ने अपरे कमी आवे नी के। ने डोकरो के उबा रो के हम विदणियों ने पूछो। जे पेली विदणी ने पूछियो, जे वणी वो जवाब दीधो के भाई कोई न कोई आगली व्यवस्था करो के ऊपर हात पेड़ी तक लक्ष्मी जी रे। पछे वण बीजी बीनणी ने बुलाई के बेटा स्यारी बो, स्यारों ने गने बेवाड़ी ने बीजी ने पूछ्यू। जे बीजी के कि भाई मारे हिसाब थी तो मूं तो जाणूं के रुपया ज भेळा करे करे ने कमरा भरो पाके। तीजी ने पूछी जे के हाँ, एक के जको बात सही है, एक खुदावो ऊड़ो सूड़ो भोयड़ो, भोयड़ो खुदावे ने जदी में आज तो सा कागदिया रा नोट है, वण टाइम में सौदी रा सिक्का था, ने होना रा सिक्का सतजुग था। जको के ई करो के जमियों में पा खोदो भोयड़ा, भोयड़ा खोदे ने भोयड़ा पा भरो के होना रूपा थी। ये वणे कियो के ओई मन तो के भोयड़ा भरो तो कण टेम रा धाड़ायत आवी ने लूटे ने लेन जाई। पर नैनकी बीनणी ने कियो के बेटा हेंगे कियो में थू ई तो के के था मन री बात। जे के हमें होरो जी हेंग बोलिया पा, हमें मूं कोई बोलूं के? नी के थारे जो हेंग बोलिया, अणोरी इच्छा हुई जी बोलिया, थारे थू ई कोई सुझाव दे। तो वणे माँ बाप था जको कोई अच्छा भगत था, परमात्मा री प्राप्ति करवा वाला, परमात्मा रो नाम लेवा वाला, जको वो के के देख जेड़ी भेख ने सभा जेड़ी वणी, जो वणो रे माईतो रे घर में वणी, वो ईज देखी जो। जे के बाबो सा देखो, नोई तो ससुरो सा के नोई तो धन थी शांति मिले, नोई बेटो थी शांति मिले, ने नोई कोई जमी जागा माया होना रूपा। अगर सही शांति तो अणमें है के ऊपर हो जो उणमें प्रेम रहे, अणमें शांति है के। तो बेटा के कोई करूँ? के थे यूं कहीजो लक्ष्मी जी कने के बे थालियों भी मांगजो। ए बेटा थालियों तो के वो गोडोम भरिया है, के सो भरिया, वे थालियों अलग है। बे थाली मांगजो वणो कने, जो थालियों एड़ी मांगजो के एक थाली में तो मारा स्यार ही बेटा ने मूं जीमो। और वा थाली एक वगत ही धोवीजे। एक वगत धोवीजे रो मतलब हुओ के पोंच ही बाप बेटो भेळा जीमे। ने एक थाली में स्यार ही वो जीमे के हौजी तो घर में है कोनी। स्यार ही वो है, जो स्यार ही वो जीमे। बस अतरो प्रेम वे मोरे घर में, मोरे कोई नी सहीजे। भले मोने माटी रा बे कटोरा थाली रे रूप में मोटा मोटा बे बणावीने वे पर देजो, पण देजो मोने अतरो प्रेम के देरोणी जेठोणियो एक थाली में जीमे ने भाई हेंग एक थाली में जीमे। के हाँ बेटा, सही बात है, हेंग बु जाई तो बेटा प्रेम तो नी जाई के। डोकरो राजी विया, हाँ, राजी विया ने हेंग होजवण खाई पिए ने सोम हुई, सोम हुई ने वे तो वणो रे हेंग हुए गया। ने वा नैनकी बीनणी है जको माळा में बैठी के लक्ष्मी जी आपरो मन वे ज्यूं करजो, बाकी मैं जो कोई मोंग कीधी है होरा जी थी, वा मोंग मारी पूरी भी करजो के। वा रात हुई ने तीजो पोर हुओ ने लक्ष्मी जी आया के हेठो की करो, जागो के ऊंगोणा? जे के सा कने ऊंग आवे, आप मारा घर थी जावा री वातों करे रिया हो 108 वर थी, तो मने कोई ऊंग आवी आज के? तो के ये हेठो के जाणू तो पड़ी, मूं तो के फरती स बली हूँ के। तो के हमें थोरे कोई कोई कियो, थोरे बेटा बीजू हेंगों ने पूछियो? के हाँ सा, मैं हेंगों ने पूछियो। तो के वणी कियो कोई है? जे के सा मैं मो हेंग बे पोसी पाटी निचोड़ काढ़ियो के मोरे कोई नी सहीजे, बे थालियो दो भी मने। ओ हेठो, लक्ष्मी जी बोलिया के हेठो ओ कोई मोंगियो? के बस मारे बे थालियो दो, मारी घरवाली तो गी पी। मारी वो रे अतरो प्रेम वे के वे एक थाली में जीमे, एक बीजे रो इंतजार करे करे, बे पी वे आगे लेट फर्स्ट वे, मोड़ू वे, तो एक बीजे रो इंतजार करे के वे आवी जे जीमो। ने एक थाली में पोसी बाप बेटो वस में दो। जे वसे लक्ष्मी जी कियो के हेठो, थे तो थोरा वडेरे तो बोरी थी मने 108 वर वास्ते। जे 108 वर पूरा हुआ, पण आप तो मने 1,08,000 वर्षों रे वास्ते बोरी पी के। के बस जटे प्रेम, जठे मारो पति, ने जठे मारो पति जठे मूं। जको विष्णु भगवान है, वणो नाम है प्रेम। प्रेम है जठे लक्ष्मी जी है। प्रेम मतलब परमात्मा, और परमात्मा विष्णु भगवान, जठे वणोरा पत्नी लक्ष्मी जी। जको प्रेम वे, वठे लक्ष्मी जी आवी। आपने आ बात अच्छी लागी वे और पसंद आई वे तो आप सब्सक्राइब करजो ने कमेंट बॉक्स में लिखे ने मेलजो कि आप कठो देखो रिया हो। तो वरे आपरे बातों, अटा री बातों जो मारे कने एड़ी वे कोई पुरानी बात कि मने आवती वे तो मूं आप तक पहुंचावा री जरूर जरूर कोशिश करूँ सा। सतगुरुदेव री जय हो।